और माथा टेकना की बाद दू बार जय धरम, चाला धरम, करम चाला, करम धरम, अन्ने बीच नू सत मार्गदर्शक चितरंजन उराँव धरम गुरु। एन हुरमी चीज एरा लगदम। दिल्ली नू एन्दर मना लक्की रई, सरना कोड मना, ई एन्दरा हूँ मल ख़क्खरो बेटी। सरना कोड, जब तक चितरंजन धरम गुरु गही खेड्ड नू मल बरोस तो मल ख़क्खरो। एंग्है जबान रई बेटी जबान। एकासे दिल्ली नू एंग्है कुँड़ुख़र दू गो रअनर, चुटियारो। एन्देर, एन्देर, एन्ने नन्नय कि एन्ने नन्नय। ओन्टे छोटे कुना मनी, छोटे छोटे कुना किले मल मंजकी रई, मला तो एंग्है सरना कोड मला बेटी, एंग्है सत प्राकृतिक कोड मनो, अन्नेम बेटी एंग्है जबान रई। हे आयो, एंग्है शक्ति, एंग्है पावर दिली। एका लेखा नीन तेंगा लक्की रअदी अन्नेम बेटी। और एन मल मोधरकी रई एन बेटी, एन तेंगा लक्की रई, एन एकासे माथा टेकना रई। माथा टेकना रई, आद विधि विधान सिखाबाचकन। अक्कुन एन तेंगा लक्की रअदम खेड्ड नोड़ना। खेड्ड नोड़ना, आद असन एन्दरा बअनय। कसा थरिया। कसा थरिया। थरिया बअनय। थरिया। कसा थरिया नू ओन्टे तीखुल और धान गही लात मल लगाबअना चाही। असन सिरा सिता गही अम्मे चिअना चाही। सिरा सिता गही अम्मे। बबस एकसन एकसन कालोस, गंदा घोली मनी, आद पवित्र मनो। उसके बाद नू नीन कच्चा अम्मे गने नोड़र की दव कुन फिर खेड्ड ओछर की फिर ती आशीर्वाद होआ। तब निंग्है दुखे तकलीफ हुरमी सफलता। खेड्ड नोड़कय मतलब दुखे तकलीफ हुरमी नोड़र की साते समुंदर पार। अन्ने मनी दव रई कि मल दव रई? और होरमर ओन्टे ओन्टे एन एरा लगदम। ओन्टे ओन्टे एरा लगदम कि एकासे, एकासे सोच रई। ओन्टे ओन्टे आलर गे एन छटार की अक्कुन इसन ओन्द्रओन चिओन। अगर गलत सोच अगर ने हूँ होअर की बरचका रअदय तो। और सोच हूँ रई, डर लग्गा लक्की रई, एन बरओन, अमके डरआ। अगर सोच गलत रई तो अदिन बदली नना कि एन कर्म सुधार ननोन, धर्म सेवा ननोन। और सत मार्गदर्शक गही ख़ोख़ा ख़ोख़ा टुगुर टुगुर कालोन। अन्नेम सोचना रई, अलखने वाला कत्था नू बअन, चीखना वाला भी। और अद बबस गही साथ सहेड़ा मल चिओर होले एकासे लाठी, बंदूक आती लेके लड़ा पोल्लोर। लेकिन आ धर्म ती लड़आ तो जेतना भी आगे कालोर ने हूँ एन्दरा हूँ नना पोल्लोस। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। ख़ेख़ेल पूजा लगदम। प्रवचन एकासे एकासे बात आले जनम में। बबस गही ख़ेक्ख ती मल्ला। आद आयो, जेतना भी भाई मन्नय, आयो मन्नय और बहिन मन्नय। ओन्टे ओन्टे बार बआ लगदम एन, भाई बहिन पहिले, फिर आद गही ख़द्द ख़र्रा, तब फिर आयो बाबा बुजुर्ग कालर। आद गही सेवा नना गे सिखाबआ लक्की रई एन कि एकासे सेवा नन्ना रई। हे आयो। होरमर दव कुन प्रवचन एकासे एन जरूर चिआ लक्की रअदम बेटी। होरमर ख़ेक्ख जोड़अर की दव कुन करम बाबा ती धर्मे बाबा अरा चाला आयो सरना आयो ती। जय चाला। जय चाला। जय करम बाबा। जय करम बाबा। जय सत मार्गदर्शक चितरंजन बाबा। जय सत मार्गदर्शक चितरंजन बाबा। जय धर्म। जय धर्म। हे करम बाबा। हे करम बाबा। एम इन्ना, एम इन्ना, सत मार्गदर्शक, सत मार्गदर्शक, चितरंजन, चितरंजन, धर्म गुरु, धर्म गुरु, बबस गही, बबस गही, खेड्ड गही, खेड्ड गही, शक्ति खुटा, शक्ति खुटा, मुड़मा गही, मुड़मा गही, शक्ति स्थल, शक्ति स्थल, चिआ लगदम, चिआ लगदम। ई अड्डा नू, ई अड्डा नू, निंग्है, निंग्है, शक्ति चिके, शक्ति चिके। दुख आलर, दुख आलर, तकलीफ आलर, तकलीफ आलर, जेतना भी, जेतना भी, दरद आलर, दरद आलर, बथा आलर, बथा आलर, ई अड्डा नू, ई अड्डा नू, बरर की, बरर की, सत मार्गदर्शक, सत मार्गदर्शक, चितरंजन, चितरंजन, धर्म गुरु, धर्म गुरु, बबस गही, बबस गही, नामे ननर की, नामे ननर की, अम्मे तुन्दोर, अम्मे तुन्दोर, आशीर्वाद होओर, आशीर्वाद होओर, ई अड्डा ती, ई अड्डा ती, दरद, दरद, बथा, बथा, बुखार, बुखार, सुखार, सुखार, जेतना भी, जेतना भी, कोहा ती कोहा, कोहा ती कोहा, बीमारी, बीमारी, भोंगना चाही, भोंगना चाही। अन्ने, अन्ने, शक्ति चिके, शक्ति चिके। हे चाला आयो, हे चाला आयो, हे धर्मे बाबा, हे धर्मे बाबा, ओन लोटा, ओन लोटा, अम्मे, अम्मे, ओन्द्रअर की, ओन्द्रअर की, अर्जी नना लगदम, अर्जी नना लगदम। करम बाबा, करम बाबा, धर्मे बाबा, धर्मे बाबा, चाला आयो, चाला आयो, सरना आयो, सरना आयो, सबिता आयो, सबिता आयो, सत मार्गदर्शक, सत मार्गदर्शक, चितरंजन, चितरंजन, धर्म गुरु, धर्म गुरु, बाबा, बाबा, ई अड्डा नू, ई अड्डा नू, निंग्है शक्ति, निंग्है शक्ति, चिके, चिके। ओन लोटा, ओन लोटा, अम्मे, अम्मे, चिआ लगदम, चिआ लगदम। दव कुन, दव कुन, पड़सके, पड़सके, हँसी खुशी, हँसी खुशी, प्रेम चिके, प्रेम चिके। हिसगा पुटगा, हिसगा पुटगा, उर्मी, उर्मी, तरकुटी, तरकुटी, ननके, ननके। सहजता, सहजता, रस्ता, रस्ता, एदके, एदके। सत मार्गदर्शक, सत मार्गदर्शक, चितरंजन, चितरंजन, धर्म गुरु, धर्म गुरु, बाबा, बाबा, एकासे, एकासे, सहजता, सहजता, रस्ता, रस्ता, एदा लगदम, एदा लगदम। अन्ने, अन्ने, ई अड्डा नू, ई अड्डा नू, बरते ही, बरते ही, जिया कया, जिया कया, परिवर्तन, परिवर्तन, मन्ना चाही, मन्ना चाही। जय चाला, जय चाला, जय चितरंजन बाबा, जय चितरंजन बाबा। सात कली, सात कली, तीखिल, तीखिल, चिअर की, चिअर की, खेड्ड नू, खेड्ड नू, सिंदरी, सिंदरी, खेड्ड नू मल चिअना रई, खेड्ड नू मल चिअना रई सिंदरी। एन्देरगे आयो, एन्देरगे मला बेटी सिंदरी, खेड्ड नू मल चिअना रई, खेड्ड नू मल चिअना रई बेटी, एन्देरगे आयो, हुरमी अड्डा नू ने चितादी तो एन्देरगे मल चिओम, चिओम एंग्है गुरु रअदस तो चिओम। एकासे, एन तो एदिन खाली करत तम रहचकम बेटी कि नीन सवाल नंदी का मल्ला। जरूर बेटी, इदिन सत हिके। जो चिओय, आद स्वीकार ननोम। लेकिन एकासे धर्म गुरु इन्ना तेंगा लक्करदस अन्ने डहरे एदा लक्करदम, तो दव कुन डहरे नू कालके बेटी। सात कली, पूँप लेखा, पूँप लेखा, होरमर गही, होरमर गही, जिया कया, जिया कया, ई अड्डा नू, ई अड्डा नू, बरते, बरते, पूँप लेखा, पूँप लेखा, हिलना चाही, हिलना चाही। हे चाला आयो, हे चाला आयो, हे करम बाबा, हे करम बाबा, सत मार्गदर्शक, सत मार्गदर्शक, चितरंजन, चितरंजन, धर्म गुरु, धर्म गुरु, बबस गही, बबस गही, शक्ति, शक्ति, चिके, चिके, आशीर्वाद, आशीर्वाद, होरमा, होरमा, जितना भी इन्ना, जितना भी इन्ना, बरचका रअनर, बरचका रअनर, बरचका रअदम, बरचका रअदम, होरमाम, होरमाम, मनवा ख़द्दर गही, मनवा ख़द्दर गही, सहजता ती, सहजता ती, धर्म गही, धर्म गही, रास्ता, रास्ता, एका गे, एका गे, सहजता गही, सहजता गही, रास्ता, रास्ता, कर्म नू, कर्म नू, सुधार, सुधार, नना गे, नना गे, चिके, चिके, जेतना भी, जेतना भी, ख़द्द ख़र्रा, ख़द्द ख़र्रा, पढ़ा लिखा गे, पढ़ा लिखा गे, बरचका रअनर, बरचका रअनर, परीक्षा, परीक्षा, लिखा काला गे, लिखा काला गे, पेन गुट्ठी, पेन गुट्ठी, अरगाचका रअनर, उर्मी नू, उर्मी नू, निंग्है शक्ति, निंग्है शक्ति, सत मार्गदर्शक, सत मार्गदर्शक, चितरंजन, चितरंजन, धर्म गुरु, धर्म गुरु, बाबा गही, बाबा गही, शक्ति चिके। जय चाला। जय धर्मे। जय सरना। जय करम बाबा। जय करम बाबा। धर्म सुधार। धर्म सुधार। सत डहरे। काना शुरू। हे आयो। पूजा कर।